ए दे भौंरा बाटी बनात हन। लइका मन उपास हे, तेकर बर भौंरा बनात हन, बाटी बनात हन। छै छै जात के सबो जात ला बनात हन संगवारी हो। ए दे लइका मन उपास हे त ठन भौंरा, छै ठन दिया, सबो जात ला छै छै ठन रखथे संगवारी हो। ए धान मन की चल बनान लग देथन कि इंकर मदद करत हन। हमर घर सकलाय हे, इहिचे रहिबो कमरछठ ला कहिके, त सबो जात ला इंकरो बर बनाए लगत हे। ठेलहा बइठे हन त बना देथन कहिके। जय जोहार संगवारी हो, आप मन के मीनू सीजी ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। आज कमरछठ के शुभ अवसर पर मैं माँ घर आ हूँ अउ मोर बहिनी मन तक दू झक हे उपास, अउ मोर भाभी हे अउ महू हूँ, तो ओकर बर ए दे बना हन संगवारी हो। अउ ये बइला ला मोर भाई बना हे, मैं नहीं बना हूँ, मैं अपन नहीं हे, नहीं बताऊँ भाई। अउ मोर माँ ह बनान लगत हे, ये दे बनात हे, अउ महू बनात हूँ। अब ये गौरी गणेश बन गे हवय, पूजा के तैयारी हो गे हवय। ये दे चारों झक के हमर मन के पूजा के तैयारी हो गे हे, अउ थोड़ा बहुत बचे हवय, फिर करेंगे। आप मन ब्लॉग में बने रहिए संगवारी हो। तैयार होके मंच डहान हमन ह जात हन, पूजा पाठ के सामान ला धर के। आप मन देख सकत हो, जल्दी जल्दी, काबर के ना सब गांव के जतना भाभी हे, तेमन सब आ गे हे, जतना माई लोगन हे, तेमन ह आ गे, बइठ गे हे। अउ हमन ह थोड़ा से पिछुआ गे हन, पिछुआए नइ हन वइसे, आधा आदमी मन हमर जाए के बाद भी अइस हवय। एदे सब बइठ गे हे, जतना हे दाई माई, जतना सब पूजा उपास हवय, तेमन सब बइठ गे हवय। एदे पूजा के तैयारी करो कि कहात हवय। ये दे खम्हार के पत्ता म बइठू कि किहिस हे, त खम्हार के पत्ता म बइठे हन। अउ ओकर बाद त लीप के चौक पुर के ओमे पतरी रहिथे ना, तेला सजा के उही मेरन पूरा जतना पूजा पाठ के सामान रहिथे, तेला पूरा रखथन। गौरी गणेश हे, जतना खिलौना हे, लइका मन बर खिलौना बना हन, ते मन ला तक रखे हवन। अब ये सगरी माता ए, सगरी में आखिरी में आप मन ब्लॉग में बने रहू, ताकि आप मन ला पूरा देखे के मौका मिलही, कइसे गांव में कइसे टाइप से मनाथे कमरछठ ला। आप मन ब्लॉग में बने रहू। ये दे सब लइका मन ह, जेकर माँ मन उपास हे, वो लइका मन ह, बिचारी बिचारा मन ह सब डोहारथे, सब मदद करथे। ये उपास में अइसे हे संगवारी हो के सब कोई, सबके सहयोग लगथे परिवार के, अउ सबे कोहिन मन मदद भी करथे। अउ हंस उल्लास के साथ बढ़िया उपास रहिथे। त देखो ये दे सब बढ़िया चौक पूरत हवय, आगी, सब पूजा के तैयारी, एक एक बाल्टी पानी सब धर धर के आ हे। अउ कथा सुनाही जो हवय, जो बड़े ददा हे, बड़े ददा बोलथों ओला, जो पंडित जइसे हे, वो हर साल कहानी सुनाथे, बहुत अच्छा सुनाथे संगवारी हो। अउ आप मन ला भी एमे थोड़ा से आवाज करे रहितों, पर इतना वहाँ इतना शोर कंझट रहिस हे, एकदम आवाज के कारण सुनात नहीं रहिस हे, ठीक से समझ भी नहीं आतिस आप मन ला, ओकर कारण में ह नहीं करे हों। अउ एकर आवाज ला कम कर दे हों, ताकि अपन आवाज ला दे सकूं अउ आप मन ला समझा सकूं में ह। ये दे, ये पढ़थे, छै ठक कहानी बताथे अउ मस्त बताथे। सब पूजा के तैयारी चलत हे, सब धीरे धीरे सजात हे, मड़ात हे, भोलेनाथ ला हे तेला प्रसाद ला। ये दे महू ह ओकरे साथ साथ महू करत हवं। ये दे पूरा छै प्रकार के नंदी हे, एमे डोंगा हे, अउ ये खिलौना, लइका खिलौना छै प्रकार के, छै प्रकार के रही अउ छै जात के रही अलग-अलग। सबे कोहिन बर बनइस हे, आप मन ल भी देखाहूँ, ब्लॉग में देखे हो, मोर भाई माँ मन सब तैयारी करिस हवय। त तहन ओकर बाद तो का पूछे, बादर अइसे अउ पानी शुरू होगे, झिमिर झिमिर पानी भी गिरन लगिस, सिटिर सिटिर। सब छत्ता धर के बैठिस हवय। अउ एदे सगरी मेर आधा आदमी मन बैठे हवय। ए ह ना संगवारी हो, हमर माँ गाँव के बीच मंच मेर हे, अउ तीनों तरफ रोड हवय, तीनों डहान सड़क हवय जाए के। एक डहान खजरी जाए के हवय, एक डहान कांचरी जाए के, अउ एक डहान ए डहान दिखत हे आप मन ला, वो दइहान खेत डहान जाए के। तीनों के मतलब बीच में हवय। अउ जतना उपास रहिथे तेमा सब इही मेर आथे, अउ हर साल इही मेर होथे, बढ़िया से संपन्न होथे। एदे सब छत्ता धर धर के बइठे हवय, काबर के पानी सिटिर सिटिर गिरत रिहिस हे, अउ सब बिनती भी बनत रहिस, "जादा मत गिर भगवान", काबर के उठ के जाए ल लगतिस। अउ फेर कथा सुने के बाद आखिरी होगे, आरती के समय होगे। फिर आरती करे हन, अपन अपन जगह म आरती कर लो किहिस हे। अउ कुछ मन ह, बहुत झक जे भौजी हवय, ते मन ह उही मेर जाके सगरी मेर तगा आरती करिस हवय। अउ जे मेर बइठे हो, गौरी गणेश रखा हे, तहू मेर कर सकथो करके बोलिस हे, त हमन उही मेर करे हवन। दे आरती गाना चलत रिहिस हे, बढ़िया गात रिहिस हे, जो पंडित हे वो महाराज ह मस्त से। ये दे तहन ओकर बाद आरती होवे के बाद आरती चलत हे, ओकर बाद हमन ह बइठ गेन पूजा पाठ करके गोल गोल घूम के। अउ ओकर बाद आखिरी में नरियर फोड़े किहिस हे, त नरियर ला तो लड़की मन नइ फोड़े किथे, अब पहिली के सियान मन किथे भई, अब पता नहीं। तब ये दे मोर भतीजा आइसे अउ फटाफट नरियर ला फोड़िस हे। ये थोड़ा से नइ फूटे रिहिस हे, तेला मोर बहिनी फोड़त हे, ताकि भोग लगा सकन हमन ह। अइसे करके बहुत झक के नरियर ला फोड़िस हे मोर भतीजा ह एहा। अउ घर ले अउ आगी लइसे, काबर के ना जो आगी रखे रहे हन, वो ह ना सिताए कस होगे रिहिस हे, काबर के पानी के कारण ना बार बार सितात रिहिस हवय, त माँ ह अउ भेजिस हे चूल्हा वाले आगी ला। त ए दे उही म हूम दे हन, अउ आखिरी में भोग लगान। मोर थोड़ा से कम फूटे रिहिस हे, त महूँ अउ एक दो बार मारे हंव, त निकलिस हे नरियर ह। आप मन देख सकत हो, फटाफट सबके तैयारी चलत हे। कहानी होगे, दर-दर, दर-दर उसल के जात हे पूरा सगरी मेरन। सगरी मेर तो एकदम ज्यादा भीड़ हो जथे, त हमन ह सबले आखिरी में आराम से, धैर्य के साथ आराम से जाथन। हाँ दे सब जतना भाभी हे, माँ मन, दाई मन हे, ते मन सब जात हे गाँव के मन ह जल्दी जल्दी, काबर के मौसम वइसने खराब होवत हवय, काबर के पानी सिटिर सिटिर गिरई बूता करत रिहिस हवय। महाराज बर एदे कोपरा लेगत हे, सब प्रसाद ल लाई मन ल दिही अइसे कहिके। जतना उपसिन हे ते मन ह सेर चाउर धर के जाए रहिथे, अउ कथा सुनथे, अउ पइसा भी चढ़ाथे। अब एदे हमन पूरा जो चढ़ाए रहे हन ते सब सामग्री मन ला एमे एदे डालत हे एमन ह, अउ हमन ह आखिरी में डालेंगे करके नइ डाले रहन, बाद में डालेंगे कहिके, काबर के एक के बाद एक करबे त ठीक होथे। पूजा पाठ में एकदम जल्दबाजी भी अच्छा नइ होय। आप मन ला दिखात हव सेल्फी कैमरा से ए मंच ए। जब छोटे-छोटे रहन त इहिंचे खेलन हमन ह। अउ नवरात्रि अउ गणेश पक्ष में इही मेर रखाथे, भगवान रखाथे, देखे ल जाथे। अभी शायद बनाही कहिके ना, गिट्टी उट्टी रख दे संगवारी हो। एमे गाय गरुआ भी चढ़ जाथे, ओकर कारण। एदे आखिरी में हमन चढ़ा हवन, काबर के बहुत भीड़ हो गे रिहिस हे त पूरा एक कोपरा, बड़े जखे कोपरा ह, एमे पूरा कोपरा में एक कोपरा ला के चढ़ा हन। अउ दोनों पार हमन ह तीन-तीन बार पानी चढ़ा हन, छह बार चढ़ाना चाहिए किथे त एदे सबे कोहिन तीनों बहिनी अउ मोर भाभी मिलके एदे चढ़ावत हवन। आप मन देख सकत हो, आरती भी करत हवन, जो सगरी माता हे ओकर आरती करत हन। दे आरती होए के बाद सब लइका मन ह फूल दुबी अउ लइका मन ह तक अपन गोड़ ला डुबाबो हिमे इसे। ए दे सब लइका मन भी आवत हवय, ओकर दाई मन भी आथे, गोड़ ला बोरबो कहिके, अच्छा होथे कहिके। अउ सब छितथे त गाँव डहन बोर देथे, पर ए डहन तो ओला एकदम गमला उमला म डारथे या सब छिड़कथे घर में, घर में सब एककन एककन छित देथे। अउ ए दे सब लाई वाई चढ़ात हन, ए दे फूल ला, अउ जो पोता मारे के रहिथे ना, तेला इही म डारथे, इही म बोर लेथे, बोरबो नइसे कहिके घर में लेगे। अब ये जो बहू हे तेन ह बतावत हे कि कांसी के ला दो ठक अंगरी में ऐसे गठान पारना हे कहिके। अब बिना अंगूठा के कैसे मदद के ते कर सकबे? हमन बहुत समय तक से कोशिश करे हन, पर बिना अंगूठा के मदद से नहीं होइस हे। अउ आप मन करत होहू, अउ आप मन से हो जात होही, तेला कमेंट्स में बताना संगवारी हो। हमर मन से तो नहीं होइस हे, काबर के तीन के ये दू ठक अंगरी अउ एक ठक अंगूठा के बिना तो होबे नहीं करिस हवय। बहुत डाहन ले कोशिश भी करे हवन हमन, नहीं होइस हे फेर। ये दे हमर मन के काम होए के बाद हमन ह सब सामान ल धर के जाए के तैयारी रिहिस हवय, उही मेर रख देथन कहिके। अब फिर ओकर बाद जो महाराज रिहिस हे, ओला लाई दे हवन, अउ नरियर के प्रसाद भी दे हवन। ये दे जतना गांव के हे, सब भौजी मन ह, ते मन ह धर धर के आवत हवय, अउ लाई देवत हवय। ये दे लाई देथे, ए टप में बड़े जक में लाई हवय, अउ बाजू में रखा हे ना, तेन ह नरियर ए, सब प्रसाद ल देथे। काबर के अब माइक लगाए रहिथे, अउ वहू खर्चा करे रहिथे, त खर्चा के लइक भी हो जाए करके। अउ हाँ, हमन घर ले भी दक्षिणा दे हन भाई, मतलब पैसा, अउ ये दे सेर चाउर सब लावत हवय, उही में नून, चाउर, दार करके। अउ हमन सोचेन एक बार फेरा लग लेथन, अइसे करके फेरा लगे बर गे हवन, काबर के एक घांव फेरा लग लेबे, अइसे गोल गोल घूम ले तो अच्छा होथे, अइसे करके। ताने हमन ला देखिस त बहुत मन अइस हवय। अउ ओकर बाद हमन जय करे हवन, पाँव पर लेन, तहाने ए मेर का बोलिस हे, जो भौजी रिहिस हवय, ते मन ह, "चलो ना, चलो ना, सुआ नाचबोन, सुआ नाचेंगे, सुआ नाचे बिना नहीं जाए, सुआ नाच से त अच्छा होथे," अइसे करके बोलिस हे ना। त ओ महाराज ह भी बोलिस हवय, महाराज मतलब बड़े ददा मानथों में ह ओला, तेन ह बोलिस हे, त चल कहिके हमू मन ह करे हवन थोड़ा बहुत। अब एके गाना म करे हवन, माइक लगे रिहिस हे, त पीछू डहान जो रिहिस हे, माई लोगन मन ह, औरत मन ह, ते मन गइस हे, अउ हमन नाचे हवन। ये दे बढ़िया ताल से ताल नाचे हन, एक कन नाचे हन हमन ह, ज्यादा बेर ले नइ करे हवन। काबर मोर बहिनी के नानचिक गुड़िया हे, ओकर कारण रोही, नानचिक बेटी कहिके आगेन संगवारी हो। संगवारी हो, मंच में ले पूजा पाठ करके आ हवन। अब घर में अउ पूजा पाठ करेंगे, ओकर बाद हमन ह फरहार करेंगे। पूजा पाठ करे के बाद फरहार करे बर बैठे हन। माँ बाबू मन के पाँव परे हन, ये मोर बड़े दीदी हे तेकर पाँव परे हन। त मजाक करत रिहिस हवय, तुमन मास्टरिन बन जाहू त मोला साल के 1000 दिहू कहिके अइसने मजाक करत रिहिस संगवारी हो। हमर फैमिली में, मतलब हमर परिवार में बहुत मजाक करथन हमन ह। बहिनी बहिनी रहिगेन त हंसी मजाक चलत रहिथे। अउ आपो मन के परिवार में इसने होथे, बताहू आपो मन ह कमेंट्स करके। दे सब कोहिन बैठ के प्रसाद जो रिहिस हे फरहरी, तेला साथ में खाए हवन। कुकुर बिलई बर निकाले हवन अउ खाए हवन। घर में सियान हे, लइका हे, तेमन ला सब दे हवन। अउ ए दे, अउ एमे कलछुल में नइ निकाले किथे, त ए दे जो मउहा के डंडा हे, मउहा के जो दे हे, हमर गांव में जो नाऊ रिथे, तेन ह सेन ह ते दे हे, उही में निकालत हवन। अउ पतरी में खाए जाथे, त पतरी में खात हन। थोड़ा से सेंधा नमक करे हवन, अउ शक्कर, अउ थोड़ा से दही। अउ आप मन ह का का मिला के खाथो, ओला आप मन कमेंट्स में बताना। हमन तो इसने खाथन संगवारी हो। ए दे दही हे, थोड़ा से मैं पर पूरा ल नइ खा सकत रहेंव, धीरे धीरे करके खा हों। ए दे अंग्रेजी मिर्चा ल चाप चाप के खा हों धीरे धीरे। खा पी डरेन, अब फरहार करे के बाद हमन ठंडा करे जावत हन संगवारी हो। आप मन ब्लॉग में बने चल, रहिए। हम लोग फोटो इसका बनाएंगे। चल। ये दे घर जात हन त बनात हन रोटी पीठा संगवारी हो। अउ ये दे सेव बनात हन, अउ बालूशाही भी बना हन, अउ का बना हन माँ? लड्डू बना हन, सोहारी बना हन, अब जाए के तैयारी चलत हे घर जाए के, तेकर सेती ये बनावत हवन। रुक। ये दे बालूसा आए हे, बालूसा ल भी बना हवन, काबर के सबो बहिनी लेगबोन कहिके एक अकन। ए दे माँ ह डारत जाथे सांचा में, अउ मैं ह ओला गारत जाथों संगवारी हो। पर ए का हे, धुआं एकदम होवत हवय। अउ ये चीनी मिट्टी कराही हे, थोड़ा ज्यादा धुआं करथे तइसे लगथे, पर धीरे धीरे करके बना हन ताजा ताजा, काबर के अभी तो अउ लेगे रिहिस हवय सब बहिनी मन घर। अभी वो का तिहार अइसा, हाँ, हरेली तिहार बर लेगे रिहिस हवय। अउ तभो ले चल अइसे करके बना देथन, अइसे करके माँ मन बनावत हवय। चिवड़ा रिहिसे, सेव रिहिसे, बालूसा रिहिसे, अउ सोहारी रिहिसे, अउ उही में लड्डू एक अकन कर करके सब बर जोरिस हवय। अउ महू ला हव संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस हे मोर ब्लॉग ह, अउ कइसे लगिस हे हमर परिवार के ये सब गोठ बात ह, तेला आप मन बताना कमेंट्स में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के लिए अगले ब्लॉग में।